स्टार्ट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन मोला नहीं जानत हो, वैसने महूँ आप मन नहीं जानत हो। अब पारी आगे हमला जाने के, जैसे कि आप मन जानत हो, एला जानत हो। हाँ, तो आप मन के का नाम है? मोर नाम फलानिन हे। कौन गाँव के हस? फलाना गाँव के हरव। तो कहाँ, यहाँ कहाँ घूमत हस तू? तोला देख के आगे। ये दादा रे, माँ कसम, ट्रांसफार्मर उड़ गई। और कहा यार, बता दे। तो बनी, लेकिन तोर आए के बाद मोर चाल खराब हो गई। एकर चाल को ठीक नहीं लगता। तो बताओ, तो बात तो चलत रही, तो का सखा हो आजकल, कुछ बता दो, कहाँ जा, कहाँ के हस? कौन गाँव के हस? मैं रायपुर के हरव। हाँ, ये बेचारी रायपुर के, वहाँ रेंगत रेंगत आइस, भुला गए। तो जहाँ भी देखो, एखर दाई ददा, तोर दाई ददा का नाम है? भुला गए। हाँ, तो एखर थोथना देख लो, एखर थोथना चिन्हे जाने सही लगत है। अगर कोनो भी आदमी ल पता चलही, मोला फोन कर दूहू, मैं, हाँ, भेज दूहूँ, एला ट्रांसफर कर दूहूँ व्हाट्सएप के जरिए। अपन अगला एपिसोड में मोला कमेंट ऊपर कमेंट कर रहे हैं, गोबर कैसे सोखथे। तो आज हमन नहीं, गोबर के बहुत बड़े एक स्पेशलिस्ट, साइंटिस्ट तीर हम मिले जाते हैं। तो मैडम, गोबर जैसे छेना थोपथे, तो गोबर ला कैसे टाइप के ओकर प्रोसेस होथे, ओला बता। मैं आप मन ला बताना चाहूँ कि पहली तो झउहा धर के मैं पहली घर ले निकलता हूँ, ऐसे झउहा धरता हूँ, झउहा धर के घर ले निकलता हूँ। ओतका पता है मैडम। आगे बताता हूँ, तुम बताना। झउहा धर के निकलता हूँ, तो देखता हूँ कोनो मेर मनखे गोबर घलो मिलथे, मनखे गोबर ला छोड़ के मैं है ना, गाय के गोबर ला उठाता हूँ। गाय के गोबर ला एकदम सकेल लेता हूँ झउहा में। झउहा में धरे के बाद ओकर बाद ब्यारा जाता हूँ, ओ पैरा के भूसा नहीं रहिथे? ओ, अच्छा, भूसा। अरे, मजा आता है। हाँ, हाँ, हाँ। तान ओला गोबर में मिलाता हूँ, ऐसे ऐसे छान देता हूँ एकदम। मजा आता है। हाँ, हाँ। मजा आ जाए। ओकर बाद ऐसे गोल से एक ठो लोई लेता हूँ, तान ऐसे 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 करके जैसे मोटा रोटी बनाता हूँ, डौका रोटी, डौका रोटी। हाँ, मैं जाना था, मैं भी, अरे, मोर दाई बिक्कट बना, मैं खाता, बिक्कट खा, मजा आत रही थे। फूल खा के एकदम पगला छेना के डौका रोटी। मतलब ते खात रहे। खा नहीं गा, तोर बर बना के रखे रहे। हाँ, तो संगवारी हो, जैसे जैसे आज अभी ताजा खबर मिली सब है, वो छेना जैसे डौका रोटी बनाथे, ओला खाए में बिक्कट मजा आथे, हमर मैडम खाथे। तो आज के ताजा खबर भी, अरे नहीं खावे, मैडम एक बार टेस्ट करके जरूर देखो, वो छेना बिक्कट मिठाथे, बिक्कट मिठाथे, बिक्कट। अब्बड़ मिठाथे, अब्बड़, अब्बड़, अब्बड़ मिठाथे। तो जैसे कि एखर हमर छेना है, ओखर है तैयार करे में, पेस्ट तैयार करे में का का चीज की जरूरत है, सामग्री, तो लगातार बनी रहिए, सामग्री के बारे में बताते हैं। मैडम बताइए सामग्री। अगर वो डौका रोटी टाइप छेना ला खाना है, तो ओमे ते हल्दी, मिर्ची, नमक वमक डाल के खा सकत हस। लेकिन अगर तोला छेना बनाना है, छेना के प्रोसेस करना है, तो ओमे भूसा डाल के इसे लोई बना के इसे थेप दे। अउ एक ठो वीडियो वायरल हो रही, ऐसे धर के टैम ओ, हाँ, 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 हाँ। याद है ना? हाँ, देखे हैं, देखे हैं। लेकिन मोला वो स्टाइल नहीं पसंद। हाँ, तो मैं का करता, ऐसे करता अउ नीचे ऐसे थपक देता। अच्छा, ऐसने? ऐसे, कैसे, कैसे? ऐसे, ऐसे करता। अरे, देख के, देख के, देख के, गोड़ उड़ में लग दी। निपोर। गोड़। तहन ओला एक दिन, दो दिन होथे, तहन पलट देथे, नीचे नहीं सेका रहा ना, ऊपरे बस सेका रहिथे, तहन नीचे सेकाथे, तहन 5-6 दिन अइसने एती तेती पलट पलटा के सेक दे। अरे जल्दी कर, उतने ये खर्रे बाहरे जाए लगी हमर गाँव। जा निपोर, जा, नहीं बता, नहीं, भूपेश काका आवत वो हमर गाँव। हाँ, तो हम का करन, वो कौन हरे भूपेश काका, तेला बता। अरे, वो काका नहीं है ना, भूपेश बघेल। अच्छा, वो मुख्यमंत्री, हाँ, जान दे, जान दे। तो ये जानथस? प्रधानमंत्री जानथस? नरेंद्र मोदी? जानथस नहीं? हाँ, जान। ओखर तीर जाबे, मोर नाम पूछबे। हाँ, नहीं जानव कभी, मैं जानत हूँ। अरे, तो कैसे पता चलथे? मैं जानत रहे, नहीं जानत कभी। तो लगातार इस न्यूज़ के बारे में बने रहा हूँ। हाँ जी, हाँ जी। त संगवारी, आज के बस अतने कॉमेडी, अउ अइसने ही नवा नवा कॉमेडी देखे बर जुड़े रहो हमर ये यूट्यूब चैनल मा। अउ ये हरे हमर का नाम है, फलाना। फलाना। नहीं जानत अउ ये हरे फलानी। अउ मैं हरा फलानी, जेला आप मन नहीं जानत हव, लेकिन वीडियो के बाद जान डरहू। मोर नाम है काजल सोनबेर, अउ एकर नाम है फलाना, अउ ये खुद बताही अपन नाम ला, बता नहीं। मोर नाम है महेंद्र मीरज। तो आज के लिए बस इतना ही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब ये डिस्टर्ब करत हे, ए हरे मोटू। अरे रोगहा उचियर जान अबे। अरे पब्लिक हवे यार, मैं सीटी नहीं मार सॉरी, सॉरी, सॉरी। तो ये हमर दर्शक है, ये दर्शक मोर बहुत बड़े फैन है, लेन बे सेल्फी उल्फी लेबे, मोर बहुत बड़े फैन है, बहुत दूर से मोर बर मिले, लेन बे सेल्फी ले ना बे, बहुत देर से, अरे सेल्फी ले, अरे फोन, अरे फोन देबे, सेल्फी। अब माँ कसम बहुत दूर से आए, मोर बहुत बड़े फैन है। अरे मोरो डाल ना हो ना, मोर दर्शक, अरे मोर दर्शक, अरे मोर दर्शक है, फैन है मोर। अरे तै मोर फैन है। अरे हाँ, ये मोर फैन है, मैं बहुत बड़े हे मोर फैन। तो देखना बने, हाँ, ऑटोग्राफ सब मिल जाही। हाँ, तो अभी जाओ, मोर के टाइम नहीं। अरे, अरे, मोर के टाइम नहीं है, तो तब मिले रहा मोर दर्शक। लास्ट गोठिया ले। ए दादा रे, ओकर चक्कर, अरे नहीं, नहीं, मजाक कर रहे हैं। बिगड़ के देता दे, जहाँ जिसको